जोहार छत्तीसगढ़। आज जेठौनी, जेठौनी बड़े जान तिहार हे, काबर कि जेठौनी के बाद ले जौन हे बिहाव के लइक जतेक नवा लइका हे, तेखर मन के खोजे ढूंढे के शुरुआत हो जाही। एकर सेती ओखर मन के मन में घलो भारी उछाह होहय। वैसे तो भगवान सालिग्राम अउ तुलसी पूजा के ये दिन हे, खुशियार खाए के दिन हे, खुशियार ला पूजा करे के दिन हे, अउ सब्बो तरह के नवा बूता ला शुरू करे के ये शुभ मुहूर्त माने गे हे। तेखर स्वागत आज हमन ला करना हे, अउ आज स्वागत घलो हे, जोहार हे आप सबो झन ला, प्रदेशवासी मन ला, हमर संगवारी मन ला, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सब्बो सेनानी मन ला, हमर जम्मो 2.5 करोड़ छत्तीसगढ़िया मन ला ये दिन के जोहार। आप सबके घर में धन धान्य भरपूर रहय। धान लुवई शुरू हो गया हवय, हार्वेस्टर चारों मुड़ा चलत हवय, अउ धान खरीदी घलो चालू हो गया हवय। तो एती खेत मन ले अनाज सकेले जात हे, अउ ओती मंडी मन म बेचे जात हे। एकर बीच में जौन एक परंपरा हे हमर बीच में, जौन कोठी में धान ल धरे के, तेन ह नंदा चुके हे। अब वो परंपरा ह पूरा तरह ले नंदा गे हे। अब घर मन म कोठी नहीं हे, अउ कोठी तो बहुत दूर के बात हे, अब घर मन म अंगना देखे ले घलो नहीं मिलत हे। ये बहुत वैज्ञानिक कारण के सेती अंगना बनाए के जौन परंपरा रहिस हे, लेकिन आजकल जौन हे परिवार बाढ़त जात हे, जगह कम होवत जात हे, तेखर पाए के जौन हे अंगना नंदावत जात हे, अउ अंगना के जगह जौन हवय टेरिस गार्डन ह ले चुके हवय। ठीक बात हे, जब कोनो व्यवस्था ह बदलथे तो वो व्यवस्था ल बनाए के कुछ दूसर उपाय घलो लोगन करथे। आप सब जुड़त जात हव, जोहार, आप सबो झन ला स्वागत। अउ विशेष रूप से आज जौन लाइव आए के कारण हे, वो हे कि छत्तीसगढ़ियावाद के बात जौन हे बगरत जात हे, जेकर बारे में पहिली कोई राजनीतिक लोगन मन बोलत नहीं रहिस हवय, मुंह ल खोलत नहीं रहिस हवय, ते मन घलो अब छत्तीसगढ़ियावाद ऊपर बात करत हे, टीवी चैनल मन डिबेट करत हे, समाचार पत्र मन बड़े-बड़े छापत हे। आप सोचव, आपके काम, आपके बूता का रंग लाइस कि आपके प्रदेश में आपके मान, स्वाभिमान अउ सम्मान अब होए के शुरुआत हो गे हवय। अब ये होना भी रहिस एक दिन। ये वैभव हे छत्तीसगढ़ महतारी के, जौन बगरत हे, अउ आप सब ओकर संतान मन ये बूता ला आगू बढ़ावत हव। आप सब बधाई के पात्र हव। अउ वइसने बिना सांस ला टोरे, बिना साथ ला छोड़े आगू बढ़त रहिबो, तो यकीन मानव, छत्तीसगढ़ महतारी के वैभव अउ बाढ़ही, अउ ओकर संगे संग जौन हे छत्तीसगढ़िया संतान मन के, अवइया पीढ़ी मन के, इहाँ के जल, जंगल, जमीन, इहाँ के खनिज, जौन हे छत्तीसगढ़िया मन के सुख अउ संसाधन ला बढ़ाही यकीनन। तो आज काबर कि जयंती घलो आय, राज्य गीत के रचयिता, सिरजक डॉक्टर नरेंद्र देव वर्मा। डॉक्टर नरेंद्र देव वर्मा कोन हे अउ ये गीत ला वो काबर लिखे रहिस हे, जौन आज राज्य गीत के रूप में परिचय पाए हे? वो काबर लिखे रहिस हे गीत ला, का चीज बर लिखे रहिस हे? तो ओकर जौन लोक संस्था रहिस हे, लोक कला के संस्था रहिस हवय, दाऊ रामचंद्र देशमुख ओखर जौन संचालक रहिस हवय, तेखर बर उन गीत सिरजाए रहिस हवय, ऐसे हमर जौन हे इतिहास ह कहिथे। अउ ये गीत वो लोक कला संस्था के शुभारंभ म छत्तीसगढ़ महतारी ला नमन करे के गीत रहिस हे। जब वो कार्यक्रम चालू होय, त ये गीत के माध्यम ले जौन हे शुरुआत होय, दिया ह बरय। अउ आज हमर शासन के दिया ह इही गीत के शुरुआत ले बरे के चालू होए हे। गर्व के बात हे, गुमान के बात हे, हमन ला एकर बर छत्तीसगढ़ महतारी अउ गीत के सिरजक ला हमन ला नमन करना चाही। अउ लगातार छत्तीसगढ़िया स्वाभिमान एक अलग रूप लेवत जात हे। आप देखव, लगातार मीडिया के माध्यम ले अब वाकफ होवत होहू कि कोन तरह ले छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति जगह-जगह मढ़ाए के चालू होए हे। लेकिन एक चीज आप मन ल बताहूँ, ये जौन परंपरा हे, एकर शुरुआत सरकार ह नहीं, एकर ले पहिली एक दूसर संस्था कर चुके रहिस हे। अउ वो संस्था के जौन बूता हे, वो लगातार जारी घलो हे। एक गैर राजनीतिक संगठन जौन हे, छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति मढ़ाए के जोन बूता लगातार आज ले नहीं, जब ये सरकार नई बने रहिस हे तब ले शुरू कर दे रहिस हवय, भाजपा शासन के बेरा ले। बिल्कुल, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये बूता ला पहले ले शुरू कर दे रहिस हवय। 14-15 में ही कई ठो गांव मन में जोन हे छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति मढ़ाए गिस हवय। अउ आप देखो, लगातार अभी गांव मन में एकर क्रम चलते हे, मूर्ति मढ़ाए के जोन क्रम हे लगातार चलत हवय। ग्राम पंचायत स्तर म, गांव मन म चौक चौराहा बने के शुरुआत काफी समय से शुरू हो गया हवय। अब तो भले ही अब सरकार घलो ये करे हवय घोषणा कि सबो जिला मुख्यालय मन म जोन हे छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति लगाए जाही। अच्छा बात हे, स्वागत हे, हम सब ला स्वागत करना चाहिए। बात लगातार जोन हे छत्तीसगढ़िया स्वाभिमान के अउ छत्तीसगढ़ियावाद के। ये का चीज हे, छत्तीसगढ़ियावाद का चीज हे? कार कि अभी जोन हे राष्ट्रीय राजनीतिक दल मन के बात ले ही छत्तीसगढ़ियावाद अउ जोन राष्ट्रवाद के बात आगू आए हवय। हर प्रदेश के अपन मान्यता रहिथे, मनौती रहिथे, संस्कृति रहिथे, उहाँ के लोग बाग के अपन स्वाभिमान रहिथे, उहाँ के सत्ता के अपन प्रतिमान रहिथे। इही ह ओकर वाद, इही ह ओकर ताकत हे। ई ताकत ल ही एक वाद के संज्ञा दे जाथे, एक ताकत, स्थानीय लोगन मन के एक ताकत, स्थानीय लोगन मन के परंपरा के सम्मान, स्थानीय लोगन मन के स्थानीयता के सम्मान ल ही वाद कहे जाथे। वो व्यक्ति के वो जगह ले, वो ठीहा ले जुड़े जउन मया हे, ओकर उल्लेख हमन वाद के रूप में करथन। वो वाद हे छत्तीसगढ़ियावाद। आप देखो, छत्तीसगढ़ के निर्माण का सेती होइस, छत्तीसगढ़ के परिकल्पना कइसे होइस? छत्तीसगढ़िया शब्द ले ही छत्तीसगढ़ के निर्माण होए हे, कारण कि ये छत्तीसगढ़ अउ यहाँ रहइया मन छत्तीसगढ़िया, अउ यहाँ के जउन काम बूता, जउन यहाँ के जउन महतारी, छत्तीसगढ़ महतारी जेला कहिथन, ओकर सम्मान, इही वाद आगू बढ़त जाथे। लगातार एकर ऊपर विवाद होथे, बातचीत होथे, लेकिन वास्तव में इहाँ के मनखे, इहाँ के लोक कलाकार, इहाँ के कवि, इहाँ के लेखक मन एला बहुत अच्छा तरह से पिरोए हवय, बताए हवय, अउ ओला ज्यादा हमन ला गोहराए के जरूरत नहीं है। स्थानीय क्षेत्रीयता, क्षेत्रीय सम्मान जोन है, वही ओकर वाद ए। अपन भाखा के सम्मान, अपन संस्कृति के सम्मान, अपन लोगन मन के सम्मान, अपन देश में जउन एक ठीहा है अउ ओकर प्रदेश के जउन संसाधन है, ओकर जल जंगल जमीन है, ओकर खनिज संपदा है, ओकर जउन आत्मसम्मान, स्वाभिमान ला बढ़ाए के जउन ओकर जतेक संसाधन है, वो सबो ओकर ले जुड़थे। हमन लगातार अपन प्रदेश बर अउ ये प्रदेश म सरकार मन के बूता ल लेके चर्चा करत रहे हवन, लेकिन आज जउन है, एक अपील मैं आप सब ले करहूँ, अउ ये अपील ला आप जरूर बगराहू। छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक मुहिम लेके चलिस कि अपन प्रदेश में अपन कुल देवता ला स्थापित करे के। हमर कुल देवता कोन? बूढ़ा देव हमर कुल देवता, हमर मूल देवता, जो आप सबके, हमर पूरा प्रदेशवासी मन के घर में गोड़ा में बिराजे हवय, पिंडी के रूप में, माटी के लोंदी के रूप में। वो कुल देवता के स्थापना बर हमन एक चरण के जउन है जोरदार बूता कर चुके हन, अउ ये बूता एक जोरदार परिचय बन के उभरे हवय। तो गांव-गांव ले जउन माटी सकेले रहेन पहली चरण में, वो माटी एक चौरा बन गया हवय हमर बूढ़ा तरिया में। अउ ये बूता ला लगातार आगू बढ़ाए के क्रम घलो जारी है। अबड़ अकन छेरी मन आ गे हवय मोबाइल ला। अरे, आप देखव, छेरी मन बिकट अकन। चल, हट। बूढ़ा देव के जीव सेवा सब सकलाए हवय। तो हमर बूढ़ा देव के दूसर चरण के बूता, आगू बाढ़ने वाला हे। कांसादान महाअभियान के रूप म ये जौन हे बूढ़ा देव के दूसर चरण के महाअभियान के शुरुआत 6 तारीख ले भाटापारा, जिला बलौदाबाजार के मंच ले होही। एमे हमन ला करना का हे? एक तो सबले पहिली जतेक हमर संगवारी मन हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना परिवार के सदस्य हे, तेमन कांसा लेके पहुंचे। काहे अभी पंचहर के जौन हमर परंपरा हे, हमर प्रदेश में शादी बिहाव में पंचहर के जौन परंपरा हे, वो परंपरा में हर घर में मैं कथों सामान होही, जिनिस होही, काबर कि पंचहर अभी उपयोग में नहीं आवत हे। तो वोला लेके पहुंचे। अउ साथ ही ये अभियान में पूरा प्रदेशवासी जुड़े। हर घर हमर सेनानी मन पहुंचही, हमर गाड़ी पहुंचही, आरो करबो, अउ आप ला अपन घर ले एक कांसा के जो भी बर्तन हे, जेन अनुपयोगी हे, जेकर उपयोग आप नहीं करत हो, लंबा समय से रखा हे, वो हमला दान स्वरूप आप देहू। अउ वोला बूढ़ा देव के प्रतीक चिन्ह सल्ला गागर के रूप म ओला ढाले जाही। अउ एकर स्थापना जौन हे बूढ़ा तरिया रायपुर म करे जाही। आप अभी देखथव बूढ़ा तरिया रायपुर म जौन हे हमर जौन कुल देवता हे, मूल देवता हे बूढ़ा देव, ओखर चिन्हारी ह कुछु विशेष रूप म वहाँ परिलक्षित नहीं होवत हे। राजा राय सिंह जगत जी ह जौन शुरुआत करे रहिस हे बूढ़ा तरिया ला बनवा के, ओकर बाद उहें बूढ़ा देव के मंदिर बनवा के, लेकिन आज देखे जाए कि पर संस्कृति के सेती कहन या फिर हमरे प्रदेश में जौन तरह ले पर प्रांती मन के जोरदार आक्रमण होए हे, लगातार होवत रहे हे, तेकर सेती कहन कि हमर बूढ़ा देव के अस्तित्व जौन हे, मेटावत जात रहिस हे। बूढ़ा देव के अस्तित्व ऊपर प्रश्न चिन्ह लगत जात रहिस हे कि आखिर हमर देवता कहाँ हे, कहाँ हे हमर देवता? तो वो देवता ला स्थापित करे बर, बूढ़ा देव ला स्थापित करे बर अउ आम छत्तीसगढ़िया मन के जौन आस्था के केंद्र के रूप म बूढ़ा तरिया ला सर्जन करे बर, एक विशेष स्थान के रूप म ओला बनाए खातिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना बूता करत हे। पहिली चरण में आप देखेव कि कतेक जोरदार तरीका ले गांव-गांव ले, पूरा छत्तीसगढ़ के हर गांव ले जौन माटी जौन हे, वहां पहुंचिस। हंडा में भर के हमन बूढ़ा तरिया में जौन बड़े कार्यक्रम के संग में जौन वहाँ एक चौरा बनाए हे ना, वो चौरा के ऊपर में जौन हे सल्ला गागर, जौन प्रतीक चिन्ह जौन हे हमर बूढ़ा देव के, तेला मढ़ाबो। तो ओखर लिए आप सब ला मैं अपील करत हूँ कि 6 तारीख ले भाटापारा के मंच ले एकर शुरुआत होही अउ हम आपके घर तक, दुआरी तक पहुँचबो। अउ आप सब ले एक अपील हे कि अपन घर में आप जतेक भी कांसा के जौन अनुपयोगी जिनिस हवय, तेला सल्ला गागर के मूर्ति प्रतीक चिन्ह बनवाए बर आप दान करहू ओला, आपसे विनती हे। जेकर ले हमर जौन पहचान हे, छत्तीसगढ़िया पहचान हे, वो ह जोरदार तरीका ले इहाँ दिखय। हमर जौन कुल देवता हे, हमर मूल देवता हे छत्तीसगढ़ के, तो जेन तरह ले अभी हमर स्वाभिमान अउ सम्मान के सूरज ह चारों मुड़ा चमत्कृत होवत हवय, छत्तीसगढ़ महतारी चाहथे कि ओकर जौन स्वाभिमान हे, ओकर लइका मन के माथ में चमकय, ओकर मन के छाती में दमकय। तो क्यों ना साथे साथ हमन जौन हे अपन कुल देवता, अपन मूल देवता सल्ला गागर के स्वरूप चिन्ह ला स्थापित करन, ओकर आशीर्वाद लेवन। अउ आप देखहू कि लगातार छत्तीसगढ़िया मन एकर ले विकास करही, तरक्की करही, काबर कि जब ओकर खुद के मूल देवता, ओकर कुल देवता जब आशीष देथे, तब फिर बात कुछ अलगे हो जाथे। तो यही चीज ला सब सोच विचार के जौन हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन बूढ़ा देव यात्रा के दूसर चरण लेके आवत हवय, जेमे जौन हे, सल्ला गागर के प्रतीक चिन्ह की स्थापना होही। तो एखर लिए आप सबो झन ला एक दरी अउ विनती करत हौं, आप सबो झन ला जौन हे कांसा, नेर कांस, फूल कांस के जतेक बर्तन होही, तो अपन घर ले आप अपन आस्था अनुरूप, अपन सहभागिता अनुरूप आप जरूर हमन ला एकर दान करहू। अउ आज छोटे देवारी हे, तेकर जोहार आप सबो झन ला। अउ ज़्यादा कुछ नहीं बोलों। ये वीडियो ला बगराहू ताकि छत्तीसगढ़िया मन तक ये बात पहुँचे। अउ हमर जौन बूढ़ा देव यात्रा के दूसर चरण हे, वो बहुत जोरदार तरीका ले भगवान बूढ़ा देव, हमर कुल देव, हमर मूल देवता के आशीष ले, हमर छत्तीसगढ़ महतारी के आशीष ले पूरा होवय। जोहार छत्तीसगढ़।